अरे ललन जी प्रणाम। हाँ, खुश रही। अरे हम तो रौरे लगे आवत रहनी है। का समाचार? ए समाचार ये बात तो कनी तनी रौरो से समाचार पूछ लिया। और लोग के बियाह शादी करावत है, हमरा एगो लड़का बनना करे काहे न महाराज, हमारे काम में का बा, काहे न कराए तो कराई। रौरा लड़का के। हाँ अच्छा शादी कराए के बा। हाँ अच्छा करा दिया। ई कौन तो बा का बड़ी कराई। बात बा। का करलन रौ लड़का। लड़का हमार पीएम हाउस में रहेला। पीएम हाउस में। हाँ। पीएम हाउस में यानी तब तो और मांग तो ज्यादा हुई। कितना मांग बा जी। ज्यादा कौन बा? हाँ 5 लाख रुपया दिवा देव, अच्छा। एगो गाड़ी दिवा देव। 5 लाख हाँ, गाड़ी। पीएम हाउस में रहेला तो 5 लाख ढेर बा। ठीक बा ललन जी। हाँ एगो लड़की बिया नजर में जननी। हाँ हम जा तनी बात करे। हाँ कराई। अगर सेटिया जाता मान जाता लो तनी हाँ गरीबे बाड़ा सन। हाँ। 5 लाख तो माने कमे आशा बा, लेकिन मान जाता रसन तो हम फोन करम। पीएम हाउस रहेला 5 लाख कोनो ज्यादा बा? अच्छा तो चलिए हम बात कर ले तनी। बात करी कराई। हाँ कॉल लेम नु। हाँ कॉलेज। ठीक बा चली हम फोन से बताओ तनी। ठीक बा। ठीक। ओ मिश्रा जी। मिश्रा जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। ए जी हमार कामुआ जौन कहनी तन भाई। अरे महाराज तो वही खातिर तो आइल बनी। एगो लड़का बा नजर में जननी। लड़का बा। शादी करे के बा। अच्छा कैसन लड़का बा? कमाला धमाला? अरे महाराज बहुत बढ़िया रिश्ता बा, समझनी। लड़का पीएम हाउस में काम करेला। पीएम हाउस में? पीएम हाउस में काम करेला। बाप रे बाप, तब तो बड़ा दहेज लागी जी। अरे महाराज ओकर टेंशन काहे ले बनी। हम अगुआ बानी काहे खाती, दहेजे लागे खाती। ए महाराज पीएम हाउस में काम करे लड़का तो दहेज ना लगी? अरे हम बानी नु। कम बेसी तो में ठीक हो बा, जाई। तो अपन देख लेम कैसे औकाते अनुसार न हम काम करें। अरे देखी वो लोग के कहना बा कि एगो गाड़ी चाहिए। अच्छा चलिए ठीक बा। 5 लाख रुपया मांगत है। 5 लाख? हाँ राउर कितना औकात बा। ए महाराज 5 लाख रुपया ना है, कम बेस करा ई मान लीजिए। अरे देखते बनी हमारी स्थिति। आ नौकरिया नहीं देखत। अच्छा नौकरिया बा लड़कवा के? तो पीएम हाउस में नौकरी बा महाराज। अच्छा ई बताई पीएम हाउस में बा हाँ तो रुपया तो कमात होई बढ़िया। अरे अब समझते तो फिर बनी ओकर बा। दहेज लेला के कौन काम बा इतना? बिना दहेज के क्यों बियाह एबरा तो ठीक करता बा, है। 2 लाख रुपया दिया जाई। 2 लाख पर ना, हम 4 लाख पर जाते नहीं बतियाए। आ सुन ली ई हाथ से निकले मत दी, कर ली बढ़िया बा। हाँ ई तो बात बा, लड़का जब वो पोस्ट पर बा कर ली पीएम बढ़िया हाउस बा। प्रधानमंत्री हाँ के अथी पर बा। कर ली। ठीक बटे। ठीक बा हाँ तो बात करी। चलिए हम जनी बात कर। बात कह के बताई फाइनल एकदम। रोरा टेंशन मत ली जन्नी, हम अभी फोन पर बात कर लेते नहीं। हाँ तो फोन ठीक कर बा। के बात कर ली। हेलो। हाँ जी ललन जी प्रणाम। हाँ कहनी है कि आइल तो बानी हम एक जना के लड़की के शादी करे के बा। तो वहाँ से बात भइल है तो कहतनी लोग कि लड़का देखे आवे के का कहतनी। अच्छा लेके तब चल आई का आज? हाँ तो बुला लिया तनी देख लिया। ठीक बा प्रणाम प्रणाम। सुनी ना एगो काम करी, फ्री बनी। हाँ बोली। कहत लोग कि यही बेरा बुला लिया। यही बेरा हाँ चल के देख लिया, वही की बातचीत हो जाई। चली। तो चली लो आई लोग तैयार हो क्या? चली हाँ हाँ चली, तैयार का होगा, हम तैयारे बनी। हाँ तो लेके आई। हाँ हम ठीक बा। चलते नहीं सर। आई है का दुआरे पे बैठल बानी। आई लो। पवन जी प्रणाम। खुश रही। प्रणाम। खुश रही। आ गई नीलो इहे के बानी लो। प्रणाम। ठीक है बा। हाँ ना फोनवा पर बात भइला। प्रणाम। खुश रही। लड़का के बाबूजी है के? इहे के बानी लड़किया के बाबूजी। अब बैठे के बैठी। हाँ बाबू नाश्ता पानी ले वो। हाँ महाराज। मीठा कम खाइले, शुगर के पेशेंट बनी। हाँ के बुलाओ जाओ। हाँ बोली ना, कहीं बुला। ए अगुआ जी जी। नाश्ता पानी तो हो गई, लड़का के बुला दी कि देख लिया तुम। अच्छा अच्छा लड़किया के बुलाई देखे हम लो यहाँ के बातचीत हो जाओ।
ठीक बा बोला दे तनी। बुला दी। बाबू आवा है न तनी। प्रणाम प्रणाम। खुश रह। ई का अगुआ जी का जी अगुआ जी, ई तो लड़का एकदम बुझाता लड़का कोनो चूस गइल बा, सब कुपोषण के शिकार लागता है। ई लड़का पीएम हाउस में नौकरी करलन। अरे मिश्रा जी बात सुनी। सबसे तो बड़का बात बा कि लड़का पीएम हाउस में काम करेला, उसे का करे के बा महाराज। देह पर मांस नइखे, शादी के बाद देह पर मांस चढ़ जाई, काहे टेंशन लेले बानी। समझ नहीं। बाबूजी यहाँ बियाह ना हुई, लड़का हमरा पसंद नहीं के पड़ल। सुनी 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 मिश्रा जी, तनी हेने उठ के आइलो। हेना ही नहीं आओ तनी बतिया के 2 मिनट रोकी। आई लड़का के देख का के बात साफ करो में तनी की हो गइल महाराज। बानी। नहीं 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 देखी, यहाँ शादी कइला से रउरा लोग के बहुत फायदा बा। का फायदा बा बाबा? बहुत फायदा बा। मान के चली कि लड़का कहाँ नौकरी करेला, पीएम हाउस में। अगर रउरा लोग के पीएम से कबो मिले के होई, भेंट मुलाकात करे के होई, तो रउरा लोग के कभी भी जा सकतनी लोग, भेंट मुलाकात कर सकतनी लोग। हाँ एगो औरी बात, लड़का मोटाइल नहीं खे, खाई पी शादी बात तो देह पर मांस चढ़ जाई, मोटा जाई। हैं? क्या वो कहतनी इतना दिन में नहीं मोटाइल, तब का मोटाई ना मोटाई। अरे एगो लोड होला नु, आदमी के जिम्मेवारी, खाना बनाओ खा अपन रहे के बाटे। जब खाना बनाने लग के हो जाई तो खुद मोटाए लगी। का बात कहत समझी? पीएम आवास में तो खाए के कमी नहीं खे। हाँ तो अपना से बना के नु खाए के पड़े। आ एगो और बात जानते रह मिश्रा जी, हैं? अगर सरकारी फंड में कोनो काम आई नु, तो 1 नंबर में तारा लोग के काम होई। बुझाई? कैसे कि पीएम हाउस में लड़का नौकरी करेला। बात समझ में होता है हमारा? हाँ ये तो बात हाँ तब का कहते हैं। अब का कहतन तो चल के बात विचार कर एगो और लिया। बात, लड़का नौकरी वाला बा, वो 5 लाख से कम करी हन ना। ठीक ठीक बा? बा, तो 1 लाख रुपया कम दिया ही अरे तो वो जिगिया हमरा मुंह पर कहे, उनकरे मुंह पर कह दिलो। तो कह दिया ही। तो चले के? चले के चले बैठ, पूछ ली यहाँ से। तब सब कुछ ठीक बा, लेकिन रह गल देनी लेनी वाला जौन मामला बा, तो जितना रुपया मंगले बानी उसे 1 लाख रुपया हम कम देम। ठीक बात, कोनो बात नहीं है। मैं एगो कमो देव तो चली, लड़की बढ़िया होगा चाहे संस्कारी। लड़की में शिकायत नहीं है, कहनी कि लड़का से हम कुछ बतियाए के चाहतनी अकेला में। ठीक बजाई बतियाई। जाई ठीक का करी। लड़का से बात करी, बतिया ला जा। जाई जाई बतियाई। आई जी। ठीक बा, तो गइल बने लड़की के भाई बतियावे। ठीक बा। बतिया दिया मिश्रा जी, रउरा से तनी 2 मिनट हमरा बात करे के बा। चले के हो जा बात। आई देखी, बात समझे में लो, लड़का के नौकरी जानते बानी लो कि कहाँ बा। ठीक बा, तो बा। चढ़ा ऊपरी भइल बा ए पर, समझ तनी। तो हम कहम कि सेट हो गई तो जितना जल्दी होके कुछ पैसा दे के लड़का के छेका जाओ। ये तो का करेगा, पैसा कुछ दे दिया। अब कुछ दे के छेका जाओ का जी। आ ना दो, तो पैसा दो। मालूम चलल कि रउरा से ज्यादा कोनो आके दे देलस, तो वो करे से सेटिया ली। हली कितना दिया जाओ? ली ना 2 लाख। हली 2 लाख दिया जाओ। 2 लाख दे दी। 2 लाख बा, 2 लाख दिया 50-50 के हाँ हई जाओ। तो ठीक बाटे, तो हम दे के बात उत कर तनी। 1 मिनट तनी हमरो बातिया वही जी रही लो। ठीक बा? ठीक। हाँ आओ तनी। लगन जी सब चीज कहत लो कि ठीक बा, ठीक बा। और जौन दहेज के पैसा के बात भई रहुए, राउर जौन मांग रहुए 5 लाख, तो हमनी के कर धर 3 लाख पर नहीं रही सो। 3 लाख के बात चलल है, तो उ लोग फिर ना कहला लो कि जितना में तय रहा में 1 लाख रुपया कम देम सही, यानी इहे नु 2 लाख। हाँ तो 2 लाख में उ लोग 1 लाख रुपया देहला लो।
कहला लोग ले जाके 1 लाख रुपया दे दो। दिया जावा लड़का के छेका जाओ तो हई 1 लाख रुपया ठीक बा। आ इ लड़का छेके खातिर दला लो बाकी जितना पैसा बाचता उ तिलक के दिने सब मिल जाई गाड़ी पैसा जौन भी बा मिल जाई। हई धर 1 लाख रुपया कौनो दिक्कत ठीक बा। ठीक बा ना तो कह दी हम इ सब ओके बा हाँ बोलनी। ना तनी कह ठीक के बा, ठीक अरे आइए गनी लो बैठी लो सब हो गइल जन्नी बात विचार सब यहाँ से हो गइल यहाँ के रेडी बानी ना जी ठीक बा। ठीक बानी। अब अपन पंडित जी के बुला के आ छेका उका चाहे जौन भी करे के होखे कल हम लोग दिन उन निकलवा लेम लो ना ठीक। कैसन तो सब चीज ओके बा ठीक बा। हाँ तो का नाम पड़ी राउर? अमित अमित जी। ठीक कने सरकारी नौकरी बा राउर जी तो कितना कमा ली ले महीना के? देखी दिन भर में 4-5 गो लाश आवल तो 6-7 हजार हो जाए दिन भर में। हाँ लाश? अरे महाराज रउआ पीएम हाउस में नौकरी करे नी नू हाँ तो- करे नहीं। तो पीएम हाउस में लाश कहाँ से आ जाई? पीएम हाउस के मतलब का समझता नहीं रहा? प्रधानमंत्री हाँ हम तो उहे समझता नहीं। बाग महाराज पीएम हाउस मतलब पोस्टमार्टम घर। बाबूजी अरे ई बियाह ना होई हो। बाबूजी का भइलो? अरे ई बियाह ना होई हो। का हो गइल? अरे उ लइका पीएम हाउस मतलब उ प्रधानमंत्री के घरे काम ना करेला हाँ उ पोस्टमार्टम एथी में काम करेला। पोस्टमार्टम घर में हाँ अरे ना तब ना होई बिया ना होई का महाराज रोई का कोई नहीं हो। ये तो हम का जानता नहीं महाराज हमरो से तो यहाँ के कॉलर रहनी है कि पीएम हाउस में PM काम हाउस। करेला। ए महाराज जरूर पहले ना बतावेला कि पोस्टमार्टम घर में काम करेला। हम कहनी ये पीएम हाउस में काम करेला तो रउआ का समझ गई? अरे हमनी के बुझावे कि प्रधानमंत्री के घर में काम करेला। प्रधानमंत्री के पीएम हाउस का मतलब प्रधानमंत्री भइल कि पोस्टमार्टम में भइल? अरे यार यहाँ बात के फिर हो गइल बा। ना बाबूजी चलो ना होई शादी बिया। हाँ पैसा दी भाई पैसा पैसा वापस कराओ। कराई जल्दी। ना हुई तो पैसा नहीं अपन धरी जाई। हाँ दी पैसा। ना हुई तो बहुत फंस गया इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया। रखी लो ना महाराज लोगो लोग। हम हाँ 1 लाख हाँ तो 1 लाख ना तो का हम 2 लाख रुपया देले बानी 2 लाख 1 लाख हमरा मिलले बा। का जी होगा जी? हाँ 1 लाख रुपया 2 लाख रुपया हम देनी 1 लाख रुपया कहीं मिलता? 1 लाख बा 1 लाख दिए बाबा। हाँ अरे गलती से अरे देखी हमरा मिलले बा। हई देखी एगो बेगे में रह गइल बा। देख ले लो हई चलो बाबूजी या तो कुछ गड़बड़ ये लगा। तो कालाबाजारी बा। मिश्रा जी बेगे में एगो छूट बेग में गइल। रह गइल। ना बाप रे बाप हमरा बुझाता रिश्ता हाँ। लग जेतई तो पतो ना चली। पता ना चली कि पूरा जमान हेल जाई भाग भाग भाग। एकदम।